ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्
प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ
अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ अंजनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमतः प्रचोदयात्